जय धर्मे। तो एन नम्है कुँड़ुख़ भइयोरिन बआ बेद्दोन कि नायम शक्ति खुटा मुड़मा जो नम्है ऐतिहासिक धरोहर रई, आ अड्डन ती एन नम्है सरना धर्म गुरु, जो राष्ट्रीय धर्म गुरु बंधन तिग्गस रअस, आस गने बातचीत नना लक्कर रअदम। इन्ना नम्है मुड़मा जतरा अंड़सा लक्की रई, और ई जतरन एकासे नमा गे बढ़िया से नन्ना रई, और एकासे एकासे सजबाना रई, अदी गही चर्चा और इन्ना मीटिंग मंजा। तो एन ज्यादा बात मा नन्ते हुए एन धर्म गुरु नम्है जो बंधन तिग्गस रअस आसिन बओन के गुरुजी नीन तेंगा कि नम्है इन्ना मीटिंग नू एन्देर एन्देर चर्चा मंजा और समाज ता आलारिन एन्देर संदेश चिआ बेद्दय। जबा होरमारिन जय धर्मे। नंग्है सौंसे राजी ता जमा आदिवासी भाई बहिन बगरिन, आयो बगरिन एम नेवता चिदम कि नंग्है बरना उल्ला इतरा कार्तिक की परिबा की पहिला और दूसरा तारीख नू नंग्है मुड़मा जतरा लग्गी, लगते बरकी रई पुरखा उल्लू परिया ती। अन्ती नंग्है अंग्रेजी महीना की हिसाब ती अबरी नंग्है जतरा 11 और 12 के मनाली। अक्टूबर। 11 तारीख के माखा अरगा लगनर और 12 तारीख के उल्ला अरगा लगनर। तो अन्ती नंग्है ईद पड़हा जतरा, सौंसे राजी गही पड़हा जतरा हिके और अदी गही एकासे दव लेखे नंग्है जतरा लग्गो, अदिन लगबआ खतरी गे इन्ना नैगर पुजरर महतो मुड़ारिन मेख़तारकी रहचा, दव बैसकी मंजा। अन्ती नेपाल ती, भूटान ती, बांग्लादेश ती, आसाम, भोटांग, हुरमी जुन ती जे पहियर बरओर, आरिन एकासे एरोर खोजोर, और नंग्है पड़हा खोड़हा एकासे लग्गो, एका लेखे नंग्है मने सौंसे राजिन तर नंग्है जे पड़हा पारंपरिक स्वशासन व्यवस्था गही जे महबा रई, अदिन नंग एकासे बछाबओत, और नंग्है धार्मिक प्रतीक चिन्ह देवी देवता जे रई जतरा नू अरगी, अदी गही एकासे परिक्रमा मनो, अदी मइय्याँ इन्ना होरमर तंगआ तंगआ दव बिचारन इसन उइयर, और नंग्है बरना उल्ला अक्कुन 20 तारीख उल्ला इसन 1 बजे ती और उक्तारओ, और अउला नलख भी खट्टतारओ होरमारिन कि ने मंडम खिन एरो, ने बेचना नलना एरो, ने होरमार गे तंगआ तंगआ काम खट्टतारओ, और एका लेखे जतरा पहले ती लगे अन्नेम और दवले इस बार लगबआ खतरी गे 20 तारीख उल्ला मने बैठक मनो। अंतले अदगी ख़ोख़ा इजन जे प्रखंड ता जे प्रशासनिक पदाधिकारी रअनर आर संगे हूँ बैसकी नन्ना रई। अंतले कोहा मुख्यमंत्री संगे, राज्यपाल संगे, होरमर संगे, होरमारिन नेवता चिअना रई। और एन्ने लेखे दवले कार्यक्रम मनो नंग्है जतरा गही। तो लगे होरमारिन फिर जतरा गही कार्यक्रम नंग्है जे चितरंजन बाबू रअदस, आस गही माध्यम ती गोट्टे राजी नू खबर चितारओ। 20 तारीख उल्ला अदिन ती पहले भी जे जतरा गही जे महबा रई, अदिन ई चैनल गही माध्यम ती एम प्रयास ननोम कि होरमर गे मुड़मा जतरा एन्देर ना लग्गी, इदी गही महबन और एन्देर उल्ला लग्गी, नंग्है पुरखर एकासे इसन बरचर, अदी गही बारे नू ऐतिहासिक तथ्य जे रई कत्था रई अदिन तेंगतारओ। लगे होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। तो नीन मेंजकर सचमुच अक्कुन 20 तारीख के जो सितंबर महीना नू रई आद 1 बजे मीटिंग शुरू मनो। तो अपन अपन विचारन तेंगा गे या जानकारी होआ गे बरना की कोशिश नना। नाम गेच्छा गेच्छा दे चर्चा नन्दत तो वीडियो के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से प्रचार प्रसार नन्दत या बरा अपना विचार तेंगा। जो भी नम्है गिला सिकवा रई अदिन होरमत प्रेम मोहब्बत से रअर के नम्है जो मुड़मा ऐतिहासिक अड्डा रई इदिन नाम बचबओत और दवले से संवरोत और नम्है जो खोड़हा व्यवस्था बरओ अबड़ा हुरमिन एकासे सरियोत अदिन नाम फोकस ननोत। हाँ, हाँ, दगे। जय धर्म। जय धर्म।